रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम गुड़ू निवासी पूर्णचंद्र साहू के दिनांक 10 मार्च दिन रविवार के शासकीय कार्य से सेवानिवृत्त सम्मान समारोह के आयोजन ला निवास स्थान ग्राम गुड़ू में साहू परिवार के अधीनस्थ में किया गिस हे, जहां छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी सह सम्मान कार्यक्रम में भारी तादाद में उपस्थिति ल घलव देखा गिस हे। आप मन ल बताना उचित अउ लाजमी हावय कि पूर्णचंद्र साहू के जीवन परिचय 2 फरवरी 1962 के रायगढ़ जिला के पुसौर क्षेत्र के ग्राम गुड़ू के लव कुमार साहू के पुत्र के रूप में जन्म हर होइस हे, जेकर शिक्षा दीक्षा अध्ययन हर माध्यमिक प्राथमिक शाला केंद्र पुसौर में संपन्न होइस हे, जेकर शासकीय पशु विभाग में प्रथम नियुक्ति 17 फरवरी 1986 में पशु चिकित्सा क्षेत्र सहायक पद में कार्यालय उप संचालक पशु चिकित्सा सेवा रायगढ़ कृत्रिम गर्भाधान केंद्र छातामुड़ा में और 14/6/1986 से जुलाई 2006 तक अपन सेवा प्रदान करिन हे। वह पशु औषधालय महाराणागंज विकासखंड धरमजयगढ़ में अक्टूबर 2016 से 17 अगस्त तक और 2017 तक कार्य ल घलो करिन हे। वह विकासखंड पुसौर में कृत्रिम गर्भाधान केंद्र स्थानांतरण होइस हे, जहां 29 फरवरी 2024 तक विभाग में रह करके अपन सकुशल सेवा ल घलो प्रदान करिन हवय, जहां 38 बछर तक पशुधन विकास विभाग ला नियुक्ति ले 24 तक अपन सेवा ला दिन हे, जहां शासकीय विभाग में सेवा पुसौर में ही नहीं, बल्कि रायगढ़ अउ खरसिया धरमजयगढ़ विकासखंड में सकुशल अवसर ल घलो दिन हे, जहां तत्कालीन राज्यपाल महोदय द्वारा सकुशल विभागीय कार्य बर 2023 अउ 24 सम्मानित घलो किया गिस हे, जहां 2024 फरवरी तक शासकीय कार्य सेवा निवृत्त किया गिस हे, जहां सेवानिवृत्त के बाद में साहू परिवार गुड़ू द्वारा में पारिवारिक सह सम्मान समारोह के आयोजन ला निवास स्थान में किया गिस हे, जहां 10 मार्च 2024 में जहां सरकारी विभागीय कर्मचारी अउ अधिकारी, जनप्रतिनिधि मन के रायगढ़ जिला सहित अन्य जिला के विभागीय अधिकारी अउ कर्मचारी मन के उपस्थिति हर सम्मान समारोह के अवसर में घलो देखा गिस हे, जहां सम्मान समारोह आयोजन स्थल ठउर में पूर्णचंद्र साहू संग अर्धांगिनी कुमुदनी साहू के साथ में उपस्थिति सह सम्मानित कर्मचारी मन मुलाकात भेंट घलो करिन हवय, जहां साहू के सम्मान समारोह के आयोजन में रायगढ़ के पूर्व विधायक विजय अग्रवाल, रायगढ़ के मिलनसार चिकित्सक डॉक्टर राजू अग्रवाल और भारतीय जनता पार्टी के ब्रजेश गुप्ता, मनोरंजन साहू, पुसौर से मोहित सतपथी व जनप्रतिनिधि सहित हजारों की तादाद में अधिकारी और कर्मचारी पहुंच के मंगल जीवन के शुभकामना आशीष ल घलो दे हवय।